कलसा ऊपर दियाना, दियाना ऊपर बाती। कलसा ऊपर दियाना, दियाना ऊपर बाती। राम राम, मैं सीएम मानिकपुरी। अउ आज हमर साथ में हे सुपरहिट जस सम्राट डेविड निराला सर जी। अउ हमर सौभाग्य के बात हे कि आज सर जी से हमर मुलाकात होगे। अउ सर जी, जय जोहार सर। जय जोहार छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला। अउ सर के जस गीत ला तो आप मन सुने हो संगवारी हो, कलसा ऊपर दीना, दीना ऊपर बाती, मरघटिन काली वो, ऐसे कई सुपर डुपर हिट जस गीत हे, जिन ला आज भी आप मन सुनथव और हर नवरात्रि में हमन ला सुने बर मिलथे। सर, का बोलना चाहू, सीएम भाई के चैनल में आप मन आ हो, नवा का कुछ आने वाला हे ये दार के नवरात्रि में? नया अभी जस गीत के तैयारी चलत हे अउ अभी स्टूडियो जाए के हे अउ दिलीप भाई के बिहाव घलो नेवता मिल गए हे, तेमा घलो जाना हे अउ आप सब्बो झन ला घलो झारा झारा नेवता हे। दिलीप भाई के शादी हवे अउ हमर भाई के चैनल भी अच्छा चले अउ चैनल के माध्यम से हम बताना चाहथन कि आगामी जो जस गीत हे बहुत धमाकेदार आने वाला हे, आप मन जरूर प्रशंसा करो। सर, वो सुपर हिट जस गीत कलसा ऊपर दीना, दीना ऊपर बाती, जेन जस गीत आप मन ला पूरा छत्तीसगढ़ में एक पहचान दिला हे, दो लाइन हमर दर्शक मन के बीच में गुनगुनाते हुए कहाते हैं सर, बस दो लाइन। ये 22-23 साल पुराना जस गीत हे, बहुत पहले आप मन ऑडियो वीडियो के माध्यम से सुने हो, वो गीत हे। कलसा ऊपर दियाना, दियाना ऊपर बाती। कलसा ऊपर दियाना, दियाना ऊपर बाती। सर, ये गीत के रचना आप मन स्वयं करे रहो कि कोई गुरुजी दे रहिन आप नहीं, गीत के रचना मैं खुद स्वयं करे रहे हूँ। हाँ। और बहुत ही, मतलब, मैं नहीं सोचे रहे हूँ कि गीत ह इतना पॉपुलर हो जाही करके, लेकिन जनता मन के प्यार और दर्शक मन के जतका आशीर्वाद मिलिस हे, ये गीत के माध्यम से मोर नाम छत्तीसगढ़ में उजागर होइस हे और सब जनता के प्यार हवे, सब ओकर आशीर्वाद। सर, आप मन के रहना कहाँ होथे, ओला आप मन अपन चाहने वाला मन ला बताओ, काबर कि वो मन जानना चाहत कहाँ रहत हो, काय करत हो, ऐसे कि कहाँ रहिथो, का बूता करथो आप मन? मैं पुरानी बस्ती बंधवापारा रायपुर में रहता हूँ और कृष्णा पब्लिक स्कूल जो नया रायपुर में है, सेक्टर 27 में, वहाँ संगीत शिक्षक हूँ और कमला देवी संगीत महाविद्यालय में लोक संगीत के शिक्षक हूँ। लइका मन ला सिर्फ संगीत के माध्यम से ही पढ़ाए के मोर काम हवे, सिखाए के काम है और संगीत में ही पढ़ाई होए है, खैरागढ़ में ही पढ़ाई होए है मोर, और यहाँ भी शिक्षा मिले है मोला। और संगीत के क्षेत्र में मैं शुरू से, मोर घर के काम काज है, घर के जो खर्चा है, सब संगीत के माध्यम से ही चलते हैं। सर, जैसे अभी कुछ दिन बाद चैत नवरात्र हमार शुरुआत होने वाला है, तेखर बर हमर दर्शक मन बर आप मन का कहना चाहते हैं? चैत नवरात्र में अभी का है, नवरात्र में अभी कोरोना काल 2 साल जो चल दे रहिस हे, ओकर उपरांत अभी जो उत्साह उमंग हवे ते बहुत जोरदार हवे। और नवरात्र में सब घरों घर जंवारा बोथे, मंदिर में बोथे, अपन श्रद्धा भक्ति जो भी मनौती है ओकर लिए जंवारा बोए जाथे। कई झन श्वेत जंवारा बोथे, कई झन मारन वाला बोथे, सब। और नव वर्ष, हिंदू के नव वर्ष भी हवे एमा। और बहुत सुग्घर ढंग से आप मन शांतिपूर्वक नवरात्र के त्यौहार ला मनाना है हम जम्मो झन ला। शुभकामना। और बहुत बहुत सबो झन ला, छत्तीसगढ़ के जतका जनता है, ओमन सब झन ला मैं नवरात्र के पावन पर्व के शुभकामना देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सीएम ब्लॉग ये जो यूट्यूब चैनल है, ओला आप मन सपोर्ट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, काबर कि कला संस्कृति ला लेके मन बहुत अच्छा काम करत हे, कलाकार मन ला प्रमोट करत हे, फिल्म ला प्रमोट करत हे, एल्बम ला प्रमोट करत हे। ये चैनल ला सब्सक्राइब करो। मैं आप मन के संगवारी डायरेक्टर उत्तम तिवारी, तो चैनल ला सपोर्ट करो, काबर कि हमर कलाकार मन घर घर तक पहुँचे, गाँव गाँव तक पहुँचे। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार।